हेलो गाइस, तो वो लोग के स्वागत बा हमार छोटा सा मिनी ब्लॉग में। आज हम आइनी है जिम में, काहे कि आज रलक है लेग डे। हम तो जनी है कि भाई लेग मारे के बाद आज तो जिम में लोग आई ना, काहे कि जिम में लेग मारे के डरे लोग अइबे ना करेला। लेकिन आइनी है तो देखने कि बाप यहाँ तो बहुत ज़्यादा भीड़ बा, काहे कि लेग में तो पहली बार इतना ज़्यादा भीड़ रहे। काहे कि लेग डे जहिया रहेला तो जिम खाली हो जाला, लेकिन आज देखने कि सारा लोग लेगे मार रहल बा। लेग डे में पहली बार इतना भीड़ भइल बा। देखी मार के इनकर हाल पे हाल। ये सब काम काहे करता रह तू? माल मर में कहा गया ना भाई। माल सब दिया था। जिम में सबसे ज्यादा करे वाला टुन ये हमें सागर सिंह आपके लेग मार के आइल बरन हमारा साथ चिपकत रहे। तब सागर जी का कहे के चाहत नहीं? लेग तो मार ले बनी, आज कुछ कहे के चाहत नहीं? कहीं कुछ तू कहा कुछ का कहे के चाहता रहा? लेग मारला के बाद माल गिर गए। लेग आज पहली बार लेग डे में आता ना भीड़ भइल बा। कुछ ना कहीं है, हम बात नहीं। हाँ। ये सब AI है, ये हम नहीं है। ये ठीक है। AI है, AI का भी है। AI का भीड़ है। लेग डे बताई बाइसेप मारे का दिन बा, बैको आ गइल बा, चेस्टो आ गइल बा, चेस्टो आ गइल बा। ना तो सौरभ सिंह जी, आप कुछ बोलना चाहते हैं? ठीक बा। हाँ ठीक बा। राम राम भाई, सारा में राम राम सभी को। राम राम सभी को।